साहूकारों से धीरे-धीरे छुटकारा मिलने लगा। किसानों का आत्मसम्मान बढ़ने लगा। देश का युवा नए-नए रास्ते ढूंढने लगा। देशभक्ति की भावना जागने लगी। हिंदुस्तान प्रगति की रोशनी देखने लगा। बलराम, बलराम, कहाँ चला गया? वो रहा। तुम आज स्कूल नहीं गए? जी, गया था, बस अभी वापस लौटा हूँ। ये क्या कर रहे हो? बंदूक बना रहा हूँ। बंदूक? क्यों? मैं इंडियन आर्मी ज्वाइन करना चाहता हूँ। पर इसमें तो बहुत खतरा है। देश की रक्षा के लिए मैं कोई भी खतरा उठा लूंगा। नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अस आए दे इत्थै स्प्रिंगडेल हायर सकैंडरी स्कूल, 75वां साल ब'रा मना करदे न ते साढ़े कन्नै उत्थै दे चेयरमैन होर न, अस उं'दे कन्नै गल्लबात करने आं, अज्ज कनेहा फील होआ दा ऐ। तो बेसिकली हमारे स्कूल का ये 10th annual day है, तो जो आज हम सेलिब्रेट कर रहे हैं। एंड इस एनुअल डे की थीम थी 75 ईयर्स ऑफ इंडियाज़ इंडिपेंडेंस। तो इसमें आज सारे स्टूडेंट्स ने शोकेस किया है कि कैसे हमारा नेशन प्रोग्रेस किया है over the last 75 years. So this was an educational program and साथ में there was entertainment also involved. So that is what we try to showcase today. Thank you sir, thank you. साढ़े कोल किश कलाकार न जि'नें पार्टिसिपेट कीता, बड़ा अच्छा रोल कीता इ'नें कुड़ी ने ते मुड़े ने। अस इं'दे शा गल्ल करने आं। फर्स्ट टाइम रोल कीता एह्? नहीं सर, पहले भी किया हुआ है। पैह्लें बी कीते दा, पर अज्ज जेह्ड़ा रोल हा, ओह्दे च केह् फीलिंग होआ दी ही? सर, मेरे को बहुत अच्छा लगा इस रोल को करके और स्पेशली बहुत अच्छा फंक्शन हुआ आज। मुझे लगा था कि थोड़ी प्रॉब्लम हो जाएगी, लेकिन हो गया, अच्छा हुआ। थुआढ़े रोल च कन्नै केह् मैसेज हा? सर, कि हमारे रोल में ये मैसेज मिला कि क्या बोलते हैं, हमने जब से हमें इंडिपेंडेंस मिला है, तब से हमारा कैसा प्रोग्रेस रहा है, हमने कैसे अपने डेवलप किया अपने आप। किया, कॉन्फिडेंस आया तो मैम ने बोला कि अच्छा, आप कर सकते हो, तो इसलिए फिर। ठीक कीता। केह् मैसेज हा थुआढ़े रोल च? कि हम कैसे इंडिपेंडेंस डे के बाद हम कैसे हमने अपना वो किया, इंडिपेंडेंट हुए, नेशन को कैसे डेवलप किया। केह् नांऽ थुआढ़ा? अब्दुल। अब्दुल। अब्दुल जी, केह्ड़ी क्लास पढ़दे ओ? 8th। 8th। एह्दे च केह् परफार्मेंस कीती? असी एंकर थे और अपना बच्चों का प्रोग्राम में थे हम। क्या बात है। दिक्खो, बच्चें दी अपनी अपनी मूवमेंट होंदी ऐ। एह् सब बच्चे न इस स्कूल दे। और फंक्शन खत्म होने दे बाद इं'दी जेह्ड़ी एक्टिविटी ऐ टीचरें दियां और जेह्ड़े इंस्ट्रक्टर हे, सब अपनी अपनी मूवमेंट हून बस घर जाने। अक्षय रैना। अक्षय राणा जी, जेह्ड़ा रोल करा दियां तुस, कनेहा लग्गेआ तुसेंगी? बहुत अच्छा लगा। फर्स्ट टाइम कीता जां पैह्लें बी कीते दा? नहीं, मैंने पहले भी किया हो, बट ये मेरे को इस बाकी से भी अच्छा लगा। साढ़े कन्नै न इत्थै दियां जेह्ड़ियां स्कूल दियां टीचर, जि'नें अज्ज बच्चें गी बड़ी अच्छी तरीके कन्नै हैंडल कीता। मैडम जी, अज्ज 75वां ब'रा इ'नें मनाया खुशी दा थुआढ़े स्कूल ने, कनेहा फील होआ दा तुसेंगी? बहुत अच्छा लग रहा है। बच्चों ने बहुत अच्छे से परफॉर्म किया, बहुत सारा हार्ड वर्क किया था इन्होंने काफ़ी टाइम से, पूरा एक मंथ लगा हमें प्रिपेयर करने में। They all done very well and congratulations to all the Springdales team. क्या बात ऐ, बच्चें कन्नै बड़ी सिरदर्दी होंदी ऐ, बच्चे निक्के निक्के, उ'नेंगी हैंडल करना बड़ी बड्डी गल्ल ऐ। ते अज्ज जेह्ड़ा खास ब'रा हा, जि'यां थुआढ़े स्कूल दा बी किश दिन हा, 10 साल इसी कंटिन्यूटी होआ दे न, ते हां, ते दूआ 75वां ब'रा जेह्ड़ा साढ़ा देश पूरा मना दा, उसी बिच इंक्लूड करियै ते सैलीब्रेट करा दे हे, ते तुसेंगी कनेहा फील होआ दा? बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा किया सब बच्चों ने। ते बच्चें आस्तै कोई मैसेज? ऐसे ही हार्ड वर्क करो स्टडीज़ में भी और को-करिकुलर एक्टिविटीज़ में भी। All the best to all of you. कोई बी फंक्शन होए, कोई बी सैलीब्रेशन प्रोग्राम होए, जि'यां आर्गेनाइजेशन होन जां थिएटर दा प्रोग्राम होए, पर कलाकार ते सारें गी लभदे न, पर उं'दे पिच्छे जेह्ड़े बैक स्टेज उप्पर होंदे न, उ'नेंगी मलाना बड़ा जरूरी होंदा ऐ, जि'नें सारी मेह्नत कीती दी होंदी ऐ। साढ़े कन्नै न जम्मू कश्मीर दे मन्ने तमन्ने दे कोरियोग्राफर, जि'नें सारी कोरियोग्राफिंग की और बच्चें गी दिक्खो कि'यां कि'यां शैल शैल मूवमेंटां दित्ती, दिक्खियां जेह्ड़ियां तुसें हुनै एह् अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम गी अस कोशश करने आं कि हर ओह् तक तुं'दे कन्नै शेयर करचै। ते रोहित जी, सभनें तो पैह्लें तुसें गी मतियां मतियां मबारखां, तुस बड़े बड़े शैल प्रोग्राम करा दे ओ। ते अज्जा दा जेह्ड़ा एह् कि'यां आइडिया आया, कुत्थों एह् बड़ा अच्छा प्रोग्राम हा, एह् कि'यां कंसर्न होआ, कि'यां दमागै च ख्याल आया? एक्चुअली सर, गल्ल इ'यां कि जिसलै स्कूल जाओ ते उ'नें जेह्ड़े इं'दे चेयरमैन न, उं'दे बड़े विजन बड़ा, मतलब, वेरी गुड और बड़े विजनरी टाइप दे ओह् इंसान न। ते उं'दे कन्नै जिसलै, जिस टाइम बी स्प्रिंगडेल्स कम्म करो ते बड़ा अच्छा इक लगदा, क्योंकि विजनरी इंसान दे कन्नै जिसलै बी अस गल्ल करने आं ना, ते अगर असेंगी 10 चीज़ां पता ऐ ते 10 उद्धरों पता लगदियां। क्या बात। है ना? ते ओह् उ'नां दा इक आइडिया हा कि क्यों ना आज़ादी दा अमृत महोत्सव, इक लैह्र मोदी जी दी चलै दी ऐ, इक, है ना, ते क्यों ना अस इस इ'यो कंसैप्ट गी लेइयै अग्गें कम्म करचै। हून अस गल्ल करचै, जि'यां तुसें धक्ख दिक्खे न, रंगारंग कार्यक्रम दिक्खेआ, 75वां ब'रा जि'यां मनांदे दिक्खेआ, एह्दे पिच्छे जेह्ड़े बैक स्टेज च सब तो बड्डा जिं'दा किरदार होंदा ऐ, छुपे रुस्तम होंदे न जेह्ड़े, जि'नें सारी लीला रची दी होंदी ऐ, ओह् होंदे न उस सारी कलाकृति दे डायरैक्टर रविंदर शर्मा होर, जेह्ड़े तुसें अक्सर नाटक, जम्मू दे बेहतरीन नाटक, पूरे हिंदुस्तान च गै नाटक खेढी आंदे न, पर इत्थै बी इ'नें बड़ी अच्छी, अज्ज बच्चें गी लेइयै बड़ी बड्डी गल्ल होंदी, क्योंकि बच्चें गी हैंडल करना, गलांदे न कि 100 प्रोफेशनल होन ते त्रै बच्चे होन, इक बराबर होंदे न। रविंदर जी, सब तों पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। हां, धन्यवाद, शुक्रिया। मतलब, दिक्खो, तुस नाटक ते तुस करदे गै रौंह्दे ओ, थुआढ़ी इक, आखदे ना कि थुआढ़ा ते इक प्रोफेशनल ऐ, पूरे हिंदुस्तान तुस नाटक खेढी आए दे ओ, कोई मुश्कल निं। पर जिसलै स्पैशली बच्चें कन्नै नाटक खेढना होए ते थोह्ड़ी मुश्कलात ते आंदी ऐ। हां सर, थोह्ड़ी बड़ी मुश्कलात आंदियां न, पर खैर, बच्चे जेह्ड़े न, ओह् साफ मना दे होंदे न, साफ दमाग दे, कोई छल कपट निं होंदा उं'दे च, चीज़ां सिक्खी लैंदे न, तौले सिक्खी लैंदे न। पर एह् ऐ कि हां, उ'नेंगी ढालना, एह् उं'दे रोज़ दा कम्म निं ऐ नाटक करना। डांस फिर बच्चे कुतै कुतै करदे रौंह्दे न। एक्टिंग जेह्ड़ी, असें घर ड्रामा करना, ते घर ड्रामा करना ते लाइनां पढ़ियै उसी बोलना, ओह्दे च बड़ा फर्क ऐ। जि'यां सारे समझदे, पता गै ऐ सारें गी, जेह्ड़े एक्टिंग करदे न। बड़ा अच्छा दिक्खेआ में तुसें, इक इक बच्चे दे चार चार रोल हे, बच्चे जा दे, बच्चे आ दे, बड़ी बड़ी चेंज होआ दे, बड़ा अच्छा। पर बच्चें गी इ'यां हैंडल करना, बच्चें गी किरदार देना, उस किरदार च पाना, मुश्कलातां ते आंदियां न। इ'यां आखदे कि बच्चे बड़ा किश सखाई दिंदे न। कोई बच्चें कोला सिक्खेआ तुसें? सर, बच्चे केह् सखांदे न, असें केह् करना? असें ते आंदा कक्ख निं ऐ। इं'दे कोल नमीं क्रिएटिविटी, नमें आइडियाज़, नमीं खुराफात इं'दे दमाग च। इं'दे कोल हर दिन में नमां सिक्खेआ, ब्हाने मारना सिक्खेआ इं'दे कोलू, ब्हाने नमें क्रिएटिव ब्हाने। उस बेल्लै तुसें अपना बचपना चेता आया? सर, आया, फिर समझ आंदी ऐ कि नेईं, अस पर इन्ने शरारती ऐ हे तुस? ऐ हा। दिक्खो, किन्नी अच्छी गल्ल ऐ, इक डायरैक्टर हुंदे कन्नै, दिक्खो, हास्से मजाक च गल्ल होई ऐ ते गल्ल चंगी ऐ, की जे इं'दी बड़ी अज्ज, मिगी लगदा, म्हीना होई गेआ तुसें सिर हां जी, हां जी, हां जी। ते अज्ज इ'नेंगी रिलैक्सेशन होई ऐ थोह्ड़ी, ते अस बी इस करियै खुशी खुशी कन्नै इं'दी गल्लबात ऐ। रविंदर जी, तुस नेहियां परफार्मेंसां करदे र'वो, बड़ा अच्छा कि इक ते तुस डुग्गर दा नांऽ करा दे ओ, दूआ अपने शैह्रा दा नांऽ करा दे ओ, त्रीया एह् जरूरी बी ऐ कि जे तुस प्रोफेशनल गै एह्दे कन्नै जुड़े दे ओ, दूआ कोई कम्म निं ऐ, क्योंकि तुस नाटक स्कूलें दे, थिएटरें दे, और फिल्में कन्नै बी जुड़े दे ओ। तुस अजकल कोआर्डिनेटर बी बम्बई तो केईं आंदे न ते तुसें कन्नै मिलदे न ते तुस उ'नेंगी एक्टर बी प्रोवाइड करांदे ओ। Thank U, धन्यवाद, आल दा बैस्ट। Thank U. Gulistan Dogri चैनल दी तरफों तुसेंगी मतियां मतियां मबारखां। इत्थै अस विराम दिंदे आं, बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।